सबसे पहले हम भीम नारायण सिंह उर्फ बवाली बाबू सभी भोजपुरिया श्रोतागण के दोनों हाथ जोड़ के प्रणाम करतानी और रौनी सब के प्यार आशीर्वाद के आशा करतानी। और यहाँ सभी स्टूडियो में उपस्थित हमार जितना भी बड़ भाई लोग छोट भाई लोग बा, बड़ भाई लोग के प्रणाम और छोट भाई लोग के सने आशीर्वाद बा। हमार सपोर्ट करता हमार गांव से हमार नाना श्री सुमीरका सिंह जी, हमार बड़ मामा श्री उदय सिंह जी और पापा श्री श्रवण सिंह जी, मामा श्री संजय सिंह जी, संजय साहु जी, बिगन साहु जी आदि हमारा से बड़ जितना भी भाई लोग बा सबके प्रणाम। और सभी श्रोता समाज लोग से हाथ जोड़ के विनती बा कि गान बजान में जो भी हमारा से भूल चूक हो जाई, मुँह से अपशब्द निकल जाई, तो अपन छोट भाई बेटा जान के हमरा के माफ कर देव और ई चैता के आनंद लेव। तो आई ई चैता के आनंद लेवल जाओ। कि टारा टारा चुएला पसेनवा हो रामा, कि गरमी के दिनवा, कि टर टर चुएला पसेनवा हो रामा, कि गरमी के दिनवा। गरमी के दिनवा, टर टर चुएला पसेनवा हो रामा, गरमी के दिनवा, गरमी के दिनवा हो गरमी के दिनवा, गरमी के दिनवा हो गरमी के दिनवा, गरमी के दिनवा हो गरमी के दिनवा। हो टर टर चुएला
लस करेला बदनवा हो रामा गरमी के दिनवा टर टर चुएला पसेनवा हो रामा गरमी के दिनवा लागे पियसवा हो रामा आके शरीरिया हो भैया हो लागे पियसवा हो रामा आके शरीरिया हो निकलल न जाला कबो घर से बहरिया हो हरी न डोलावे कबू बेनवा हो रामा गरमी के दिनवा टर टर चुएला पसेनवा हो रामा गरमी के दिनवा चैता हमार ई चैता पर खुश होके रंजीत भाई मुजफ्फरपुर से 1151 रुपया के इनाम दिले बाड़े। भगवान इनका के हमेशा खुश रखस। और हमार दिलीप भाई ये हमार चैता पर खुश होके 2100 रुपया के इनाम दिले बाड़े। भगवान इनका के हमेशा खुश रखस।